नीचे बैठ के गाना चाहिए जो विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। कात्यायने च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। ॐ दासरसाय विद्महे सीतावराय धीमहि तन्नो राम प्रचोदयात्। ॐ अंजनीनन्दनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन् प्रचोदयात्। ॐ महाकालेश्वराय विद्महे सर्वेश्वराय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दन्तो परमेश्वर मद्पुष्पाञ्जलिं समर्पयामि। यानि कानि कृतानि च तानि